विराट सम्मेलन करने वाले संत वृंद, खेजड़ खेजड़ियों की सुरक्षा के लिए आमरण अनशन पर बैठे व्रतधारी भाई और बहनों और सभी आए हुए तमाम पर्यावरण प्रेमियों। तो खेजड़ी की सुरक्षा के लिए मैंने खाली लिखा नहीं है, खेजड़ी के लिए मैं जिया भी है मैंने। इस संबंध में मैंने खेजड़ी का जो बलिदान है उसको अपने शब्दों में लिखा है, जिसकी कुछ पंक्तियां मैं आपको सुनाना चाहूंगा। खेजड़ली खेड़े रो साको, सिर साटे सूरां पण राख्यो, हरियाली राखण ने मिटिया, इतिहास रच्यो जग में वांको। बां शहीदां री सुण करुण कथा, आंख्यां में भर आवे पाणी, खेजड़ियां राखण जान दे बे, अमर हुया था बलिदानी, बे अमर हुया था बलिदानी। बे रूखां रो प्रतिपाळ कर्यो, जन जीवण रो उपकार कर्यो। बांरी किरपा सूं ई आज अठे मरुथळ रो दीसे बाग हर्यो, मरुथळ रो दीसे बाग हर्यो, मरुथळ रो दीसे बाग हर्यो। ज्यांरी कर्जदार सदियां रहसी, गीतां में वांरो जस गासी। सादत रो मिनखा जूणी ने, जद लाभ समझ पूरो आसी। रूखां ने राखण जतन करो, जीवां री ही साथे पाळो। गुण नियम उण दिसां पाळो, जाम्भोजी रे वचने हालो। जाम्भोजी रो उपदेश सकळ, जग जीवण रो संचार करे। इण कारण ही से संसारी, बां वचनां रो गुणगान करे, बां वचनां रो गुणगान करे। सृष्टि री जिया जूणी में, ए रूख बड़ा ही उपकारी। आंसू ही इंदर बरसे, आंसू ही जीवे संसारी। मरुथळ में खेजड़ियां रहणी, जीवण में बहुत जरूरी है। सूरज री तीखी तपती में, छियां जण री मजबूरी है, छियां जण री मजबूरी है। ओ जीवन रूखां पर निर्भर, दिल री हर धड़कन है निर्भर। जद लेणो सांस जरूरी है, तो रक्षा ही जरूरी है, तो रक्षा ही जरूरी है, तो रक्षा ही जरूरी है। एहसान घणो इण रो जग री, जिया जूणी ने पोखण में। सृष्टि रो धर्म सिरे जाणो, जुट रूख बचावण ने, जुट जाओ रूख बचावण ने। जाम्भोजी जग ने चेतायो, ओ मर्म धर्म रो बतळायो। रूखां ने राखो पनपावो, हर घर में खुशहाली लावो। आ सच्चाई दुनिया जाणी, बढ़िया लिखिया से विज्ञानी। रूखां री रक्षा करवावो, बांरा नित मीठा फळ पावो। खेजड़ली खेड़े में धर्मी। अब मैं अमृता जी का जो बलिदान है वो गा रहा हूँ। खेजड़ली खेड़े में धर्मी रामू जी रो परिवार हुयो। अमृता बांरी जोड़ायत, बे रूखां खातर प्राण दियो। रामू जी रे कुळ री गाथा, रूख रक्षा री करुण कहाणी, सिर सांटे रूख बचावण री, आ जुगत जग उण सूं जाणी। विष्णु जी री पावन भक्ति, बाई अमरता करिया करती। गुरुवाणी रा नेम सकळ हिये धारण करती। दिन एक ऊगती बेळा में पंथ पर आई विपदा भारी। जद जोधाण रे मंत्री ने खेजड़ियां काटण की त्यारी, खेजड़ियां काटण की त्यारी। कारिंदा कुहाड़ा हाथां में खेजड़ियां ने घेरिया ऊबा। बे बात करे हा बाढण री, अर गाडा में लद घातण री। अमरता चाल बठे आई, थे कर रिया हो के भाई? खेजड़लो नी काटण द्यूंली, भावे मरणो पड़े ई ताही, भावे मरणो पड़े ई ताही। थे जाणो हो म्हे बिश्नोई हां, थे जाणो हो म्हे बिश्नोई हां, गुण 29 ने पाळां हां, इण कारण ही आं खेजड़ियां ने टाबर दाई पाळां हां। जाम्भो जी री आज्ञा माने, रूख नी काटण द्यां थाने, खेतां री तुळसां कटवाने, खेजड़ली थे आया क्याने? समझाया ही बो ना मान्यो, जोरा मर्दी काटण अड़ग्यो। यूं बोल्यो गिरधर दास कड़क, खेजड़ियां सूं अळगी मरज्यो। बोली अमरता, थां सूं डर कर हूँ घर पाछी नी जाऊंली। खेजड़ियां साबत राखण ने हूँ अपणो धर्म निभाऊंली, हूँ अपणो धर्म निभाऊंली। कर याद गुरु जम्भेश्वर ने, माँ खेजड़ियां नेड़ी आई, मायड़ला रे आसीरत नी। तीन भागू तीनूं बेट्यां दौड़ी आई। प्राणां री चिंता छोड़ चारूं, प्राणां री चिंता छोड़ चारूं, खेजड़ियां बावां में भर, जीतां जी ना काटण द्यांली, मन में माँ बेट्यां तेवड़ ली। बाथां में झाल्यां खेजड़ली, हुंकार भरी आ सिंगाणी। ए तुळसी म्हारे खेतां री, तू बाढे कियां यूं धिंगाणी? री सांभळ भंडारी गरज्यो, आ हिम्मत कियां हुई थारी? खेजड़ियां छोड़ चली जावो, जे थाने जान हुवे प्यारी। म्हाने बाढण स्यूं रोकण रो थाने कोई अधिकार नहीं। ए रूखराज री बा पोती, आं में अड़ने में सार नहीं। बोली अमरता, थे जाणो हो, थां सूं डर कर भग जाऊंली, पण बिश्नोई री बेटी हूँ, अब अपणो धर्म निभाऊंली। थारी घुड़की स्यूं डर कर हूँ, अब पग पाछा नहीं दूंली। बिश्नोई धर्म बचावण ने हूँ रूखां खातर सिर दूंली। जद बात सुणी आ भंडारी, फुर्ती सूं काढ़ी दुधारी। राता कर नैण कड़क बोल्यो, तू मरणे री कर ले त्यारी, तू मरणे री कर ले त्यारी। सिर देसी तो पकड़ रही जंटी, तू जाम्भो जी रो हुकम बजा। जांट्यां नी काटण देवण री, तू म्हारे हाथां भुगत सजा। अब अमृता देवी बलिदान दे देवे। वो बहुत ही मार्मिक गाथा है। मिलतां ही इशारो मंत्री रो, मिलतां ही इशारो मंत्री रो, चाल्या कुवाड़ा चार साथ, खेजड़ियां खेजड़ियां लिपटी माँ बेटियां रा, धड़ सूं कर दीना जुदा माथ, लोही झाण हुई जंटी, भूमाता सिसक सिसक रोई। माँ बेटियां रो त्याग निरख, मानो कुदरत सुध बुध खोई। रूखां ने राखण माँ बेटियां, जुल्मी रे हाथां कट मरगी। मर मिट कर ही जद दुनिया में बे अपणो नाम अमर करगी, बे अपणो नाम अमर करगी। जद ताई सूरज चांद थिर, जद ताई सूरज चांद थिर, कुदरत आखी धरती अंबर, जग महिमा गासी जुगां जुगां, माँ अमृता थारो नाम अमर, माँ अमृता थारो नाम अमर। गाथा बहुत लंबी चौड़ी है, हूँ को चाहूँ कोनी भाई, एम हूँ, ई वास्ते मैं विराम दूँ। एक मैं थोड़ो सो निवेदन और करना चाहूँ। जका भी आयोजक गण है, जको आपां खेजड़ी के लिए जकी मांग कर रिया हां, बीं मांय एक मांग जोड़ी जावे। बा मांग आ है के जितना भी खेजड़ी का पेड़ है, बा पेड़ां की गिरदावरी होनी चाहिए। आपणा जका मतलब पटवारी है, फसलां की गिरदावरी करे ही है, नए सिरे कीं को करनो पड़े दिन में। तो गिरदावरी अगर बांगी हुई है, तो ई बात को पतो लाग जाए कि फलाणे खेत के मांय अती खेजड़ी है। अभी हुए के, अभी जकी भी घटना हो रही है, बा घटना में जकी म्हे पकड़ रिया हां, बे सिर्फ जितनी घटित हुए भी सिर्फ 5% यां में आवे, क्योंकि बे लुकर खेजड़ी काटे, रात की काटे, तो ई वास्ते के हगळा को पतो को लागे नी। दूसरो मेरो सुझाव वो है कि जितनी भी सोलर कंपनियां है, आ सोलर कंपनियां के खिलाफ आज 2 साल हो गया म्हाने संघर्ष करता ने। तो ईं मांय के है कि पहली ए जका वर्तमान कलेक्टर है मैडम, आं ऊं पहली भगवती कृष्ण प्रसाद कलाल है जका कलेक्टर है। तो बीं टाइम पे एक लिखित रे मांय म्हे बाने रिक्वेस्ट करी, भाई थे ए जितनी भी थारी सोलर कंपनियां लग रही है, सोलर लगाओ, म्हाने कोई एतराज कोई नहीं, पण बे जका लगाओ नी, बीं में मतलब के है कि खेजड़ियां जितनी भी है, बांगी गिणती कराओ। थारो गश्ती दल गठित कर वन विभाग को, बे गश्ती दल गठित भी कर दियो। बीं मांय 14 है जका वनकर्मी, रेंजर वगैरह तैनात करिया और बे गिणती भी चालू कर दी। आपासर के मांय खेजड़ी कटी, बहुत ज्यादा खेजड़ियां कटी, हजारां की तादाद में खेजड़ियां कटी। 2022 की बात है, बीं टाइम मैं हाई कोर्ट के मांय जको पीआईएल दायर करी, इस्तगासो दायर करियो, तो बीं मांय बे हगळी खेजड़ियां की टोटल की मैं है जको बांगी गिणती करवाई, गिणती करवार बांगी जियो टैगिंग करवाई, मार्किंग करवायो और फेर बाने है जको मतलब के है कि दियो जी ने बे भी मतलब के है कि बींगे दे दियो। लेकिन बींगे बाद के मांय ज्यों ही कलेक्टर चेंज होया, होते ही वो प्रस्ताव है जको पूठो ले लियो और गिणती कराई का। ई वास्ते मेरो निवेदन है कि अभी जकी सोलर कंपनियां जितनी भी जमीनां ली है, जमीनां दो तरीके ले रही है, एक तो लीज ऊपर ली जाए और एक खरीदी जाए। तो बांगे मांय के है कि बांगी जकी चार दीवारी में खेजड़ियां आवड़ी है, बांगे कोई मांय बड़ को सके नी। जके जमींदार बेची है या जके लीज मनी पर दी है, वो भी बीं मांय बड़ को सके नी। तो ई वास्ते के है कि बांगी गिणती कराए और बाने के है कि सरकार पाबंद कर दे कि भाई इतनी थे फलानी सोलर कंपनी है और ईंमें इतनी खेजड़ी है, तो इतनी खेजड़ी है तो ईंगी जिम्मेवारी, ईंगी सुरक्षा की जिम्मेवारी थारी है। तो बीं में के है कि बाद में खेजड़ियां जको कटे काई नी। और अभी जको धरनो चल रियो है, लगभग 2 साल वो धरनो चल रियो है, तो बीं मांय मतलब के है कि जका भी पर्यावरण प्रेमी है, बे जको मतलब के है कि सहयोग दियो, वाने बहुत बहुत धन्यवाद। और विशेष तौर लारले साल अठे 4 महीना है जको धरनो बीकानेर में एकर पहली भळे लाग्यो, 2.5-3 महीना अठे लाग्यो, 4 महीना छतरगढ़ लाग्यो। बहुत धरनो है जको खेजड़ला के धरने के समर्थन में ही हो, बींके समानांतर धरनो हो। तो बींके मांय बहन अलका बिश्नोई आवड़ी है जकी 22 दिन तक आमरण अनशन करियो। धन्यवाद है बीने, बींकी मतलब क्या है कि स्वास्थ्य भी बहुत ज्यादा गिर गयो, हॉस्पिटल में भर्ती करानी पड़ी, लेकिन बा अडिग रही। आज भी बींको हौसलो है जको बड़ो भारी है। धन्यवाद।